के जोहार। तो सबसे पहले मोर से सभी के मोर चैनल में स्वागत करत हूँ। तो आज हमरे यहाँ फिल्म में उपस्थित हुई। तो आज के ये वीडियो में देखे पाता आज हमने बिरसा मुंडा के टूर्नामेंट खेल दी ही और आज ओपनिंग है। तो आज से शुरू हुई खेलता और 15 तारीख में फाइनल करबे खेलता। तो आज छोकरा मन के फुटबॉल खेलता शुरू हुई और उसका पीछे छोकरी मन के भी प्रोग्राम दे वाला है यहाँ फुटबॉल, कबड्डी और छोकरा मन के वॉलीबॉल भी है। तो एखन हमनी के संगे हमनी के स्पोर्ट्स सेक्रेटरी चिरियन संगा, तो के भी ये बिरसा मुंडा के खेल के बारे में कोनो कहीं और मैसेज देवी बोल के मैं अनुरोध जना था। सबसे पहले सब मन के जोहार। आज नय हमरा एखन नाय होलो लगातार जखन से हमरे जाइत खातिर काम करत है, आशा खातिर काम करत है, तखन से हमरे बिरसा मुंडा दिवस और बिरसा मुंडा के नाम में हमरे ये फुटबॉल खेल और जितना भी लेडीज मन के रहो और जेंट्स मन के रहो ये खेल मन के हमने आयोजन करते हैं और करत ही। और हमने सोचिला कि ये खेल कूद से हमने के छुआ जितना भी छोड़ा छोड़िया है सब आगे बढ़े पर बन से ले हमरे जोरदार से लाई गई कि आगे भी हमारा जाइत मन आगे बढ़े पर बन ये खेल कूद ली के से ले हमरे चेष्टा करते ही से ले एखानो हमने वहीटा लाइन में आई। और हमने मानिला कि जे छुआ पुता मन के जुदी हमने जुदी आगे बढ़े पर कोई कोनो एकटा जुदी डिफेंस में जुदी हमने भेजे खातिर होला हमने खेल कूद में आगे बढ़वे के लगी से ले हमने एटा जोरदार से हम लाई गई से ले आशा रखिल कि अपने मन भी सपोर्ट करबा और अपने मन हमने मन के सपोर्ट करबा होले हमें आगे बढ़े परबे और छुआ पुता मन के आगे बढ़बे बढ़ाए परबे बोल के सोचती और जोर। तो धन्यवाद रहे दादा के। तो हमने जाना थी आने वाला नवंबर 15 तारीख में हमने केर धरती केर आपा ये बिरसा मुंडा ओकर जन्म दिवस है। तो ओकरे नाम से आज केर ई खेला के हमने प्ले ग्राउंड में आइरो साल तो हमने मौका देवा जाए वही सब में आज ओपनिंग दिन यहाँ एक तो आदिवासी गमछा से हमरे ई मंच में स्वागत करबो। कमेटी के एडवाइजर ओके भी हमरे ई मंच में स्वागत करबो। Assistant general secretary स्वागत करबो। गांव के रूपा मार्डी बीडीसी मेंबर 15 नॉन्ग महामाया कॉन्स्टिट्यूएंसी ओके भी हमरे आज के ओपनिंग मैच में हमने welcome करा। स्पोर्ट एसोसिएशन ओके भी हमरे ई मंच में हमरे स्वागत जना। Secretary Dengaon sport association okay भी हमरे ई मंच में हमरे एक तो आदिवासी गमछा डेनगांव एसोसिएशन के x district player नाम लॉरेन रोटी ओके भी हमरे ई मंच में हमरे एक तो आदिवासी गमछा से स्वागत करबो। प्रेसिडेंट डोकमोका रीजनल कमेटी आशा के ओके भी हमरे आई और पूरन गमछा से हमरे ई ओपनिंग मैच में हमरे स्वागत करबो। प्रेसिडेंट बीजेपी 15 नौ महामाया मंडल कमेटी ओके हमरे ई मंच में हमरे स्वागत जना थी आज करी वीर बिरसा मुंडा फुटबॉल टूर्नामेंट। ओकर साथ में है गांव। मंच में स्वागत कराती। उकर संगे है और उकर संगे है स्वागत। तो हमनी के आइज के चीफ गेस्ट और गांव के दोरम सिंह प्रोदा के মই উচ্চাসে আদৰণি জনাই অনুৰোধ কৰিছোঁ। দকমকা কংবেৰী যিটো দলটোৰ নামটো নাজানো, নিউ ষ্টাৰ এফচিৰ প্ৰেচিডেণ্ট পৰা ছেক্ৰেটাৰী আৰু খেলুৱৈসকল, দুয়ো দল খেলুৱৈসকল খুব ভাল লাগিছে। আপোনালোকে আজি তেনেকুৱা সময়ত দুয়োটা দল যে আজি বিৰচা মুণ্ডা মেমৰিয়েল খেলখন ভালকৈ প্ৰদৰ্শন কৰিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। আজিকালি আধুনিক যুগত কেনেকৈ খেলিব লাগে আৰু উঠি অহা ল'ৰা ছোৱালীবিলাকক খেল কেনেকুৱা আপোনালোকে প্ৰদৰ্শন কৰি যাতে আগুৱাব লাগে, কিয়নো আজিকালি প্লেয়াৰ্ছসকলে খালী নাম মাত্ৰহে প্লেয়াৰ্ছটো লয়, ড্ৰেছ পিন্ধি পেলাই বুট জোতা পিন্ধি জাৰ্চি পিন্ধি পেলাই সেইটোকে প্লেয়াৰ্ছ বুলি নকয়। প্ৰথমে প্লেয়াৰ্ছ হৈছে आज के ओपनिंग मैच शुरू हो जाते। नेक्स्ट स्टेप ई फील्ड से दूसरा हायर करे लगी और तोहरे सोचबा जे डिसिप्लिन जखन का रहे, डिसिप्लिन रहे, टेक्निक रहे, तो तुनी खेले के समय तोहरे हताश नहीं होबा, खाली टेक्निक और डिसिप्लिन से खेलबा और काकेও काके हानि नहीं करबा और ভাল से खेलबा। बोलको नहे मैं मोर दिगे से best of luck रहे सब मान के आभार जता।